बहुत अच्छा था, मेरा हर बात मानता था बस। हमने सुना गया है कि पांच आदमी जो पकड़ा गया है, सिर्फ पकड़ने से नहीं हुआ, उनको government of हाँ, good morning. Rimchaksoenga sakantikon angni ge·sa video-na ripengrang. Nime da·alni video-de ian bilongen dukni katta ong·a. Ripengrang saobade ma·sienga nokmo ian Angel Chakmako ian Uttarakhand ian Dehra 5 million-ba so·otaniko dakachim. Chakkuchi so·otaniko dakachim. Indakemna ian da·o bilongen justice-rangko ka·aniko dakenga. Aro bini family-na ong·ja, an·ching North East-nan, an·ching North East-o donggipa manderangna bilongen dukni katta ong·a ripengrang. Nimna an·chingde rakgi ja·ku de·na gita nanga. Ia Angel Chakmani gimin justice-na rakgi kamko ka·na gita nanga. Ripengrang ade sakantikon mol·molatenga, an·ching Garo Hills-o donggipa ong·jamaina ia an·ching North East-o donggipa gimikan meliemingna ja·ku de·genchim ong·ode aro justice-ko ka·genchim ong·ode nambegen ripengrang. Andimna na·songna share ka·atna gita sika ia Dehradunni CM Angel Chakmani pagipaming golpoaniko dakenga. Ripengrang uakoba niangna gita man·gen aro uni family-ni aro uni cousin-rang bilongen ka·a·beenba agananiko dakenga. Na·song nirangna gita man·gen aro na·songna mesokatgen ripengrang. Demna joljol knae rangpachina sakantikon mol·molatenga. Ripengrang ian Dehradunni CM Pushkar Singh Dhami ong·a. Angel Chakmani pagipaming golpoaniko dakenga. Sakbonga manderangkode rim·aha. Indakemna da·o mitam bakirangko rim·na jotton ka·gen. Dongkua ong·ode, nimna agananiko dakengamo. Indakemna rim·a mangmangode ong·jawa, jail-o chipa mangmangode ong·jawa. Iarangkode phasi on·na nangchongmota ripengrang, na·songra maike nika. Ia CM-ni agangipa kattako na·song knae rangna gita man·gen. Nimna joljol knae rangpachina sakantikon mol·molatenga. सब बहुत दुखी हैं इससे और इस पर हमने बहुत सख्त कार्रवाई के लिए कहा है यहाँ पर, है ना। और चार, पांच लोग जो भी इसमें थे बदमाश, वो पांच गिरफ्तार कर लिए गए हैं, जो भी इस घटना में जिन्होंने भी ये अपराध में किया है। और एक कोई नेपाल का था, शायद वो नेपाल भागा हुआ है या कहाँ है, तो उसके ऊपर इनाम यहाँ घोषित हमने कर दिया है। और उसको पकड़ने के लिए भी टीम वहाँ पर भेज दी गई है पुलिस की ना। सर, जी सर, जी सर। लेकिन चलिए, अब ये तो सब हो ही जाएगा, लेकिन बहुत दुखद है और हम बहुत दुखी हैं, मतलब सच में बहुत कष्ट है हमको। और मैं समझ सकता हूँ आपका बहुत कष्ट है, परिवार में बहुत कष्ट है, और थोड़ा सा हिम्मत करिए। और क्या कहें, बहुत आपके लिए, एक पिता के लिए इससे ज़्यादा कष्ट और क्या हो सकता है ना। माता पिता के लिए, आपके परिवार में बहुत कष्ट, बहुत दुख आया है, बहुत अनहोनी है ये। हम भगवान से यही प्रार्थना करेंगे और जो भी लोग इसके दोषी हैं, उनको हम लोग कड़ी से कड़ी सज़ा दिलाएंगे यहाँ। मैंने उनसे भी बात किया था, हमारे जो मुख्यमंत्री जी हैं, डॉक्टर मानिक साहा जी से भी परसों मेरा बात हुआ था, उनका भी फ़ोन आया था और माननीय गृह मंत्री जी का, रक्षा मंत्री जी, सभी लोगों ने बात किया है मुझे, है ना। तो हम लोग बात कर रहे हैं इसमें। तो हम इसमें पूरी कार्रवाई करवाएंगे। आप बिल्कुल, मतलब, इस बात के लिए तो कोई आपको नहीं करना, जो भी कठोर से कठोर कार्रवाई होगी, वो होगी। और हम लोग पूरे परिवार के साथ हैं, हर तरीके से आपके साथ हैं, इस दुख की घड़ी में हर तरीके से, है ना। ठीक है। सर, मेरा एक ही विनती है सर। हाँ, हाँ, बताइए। उधर और भी बच्ची है sir, north east का। नहीं, नहीं। किसी का साथ ना हो। नहीं, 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 उसमें बच्चा का तो हो ही गया, क्या गुनाह तो डाल नहीं सकते सर। नहीं तरुण जी, ऐसा यहाँ पर कोई भी माहौल नहीं है और हम लोग इस पर जो है खुद भी यहाँ पर, मैं खुद भी देखूंगा। इस तरीके का यहाँ पर कुछ नहीं होता। यहाँ पर तो बहुत पूरे देश भर के बच्चे हैं, मतलब मुझे लगता है कि कई लाखों बच्चे बाहर के आते हैं यहाँ पढ़ने के लिए, सभी जगह के ना। और हर जगह का अच्छा अच्छा इंस्टीट्यूशन यहाँ पर है, सब कुछ है। और ये जो है, ये दुर्भाग्यपूर्ण है बहुत, और हम लोगों के लिए भी बड़ा कष्ट है, बहुत कष्ट है, है ना। और सच में बहुत कष्ट है, मतलब मैं समझ सकता हूँ, क्योंकि बच्चों का इस प्रकार से होना और एक माता पिता के लिए क्या कष्ट होता है, मैं इसको महसूस कर रहा हूँ आपका। हम लोग ऐसी घड़ी में सब आपके साथ हैं, यहाँ से भी हम लोग जो भी मदद होगी यहाँ से करेंगे, है ना सर? ठीक है ना? करेंगे। आप अपना ध्यान रखिएगा, परिवार का ध्यान रखिएगा। ठीक है, ठीक है, ठीक। Ripengrang na·song ian nikna gita man·engen video ian Angel Chakmani ian agangenchimode ripengtang meli batsranggipa ine agana gita man·enga ripengrang. Demna ian duk baksa agananiko dakenga. Demna Angel Chakma bilongen namachim aro gimik dakanikon kattaba ra·achim, angni agananirangko bilongen ra·achim kattarangkoba indakemingna ian hospital-o donmiting somaio Angel Chakmako hospital-o donmiting somaio biaba dongpachim sal 10-na donga inenba agananiko daka. Demna hospital-o donggipa doctor-rangba indakpile an·chingni North East-ni manderangkode care ka·ja inenba bia duk baksa agananiko dakenga. Aro bebe gita care ka·genchim ong·ode, name simsakgenchim ong·ode, name sangenchim ong·ode, haida namnaba dongachim inenba agananiko dakenga. Na·song knae rangna gita man·gen ia brother saksani agangipa kattako. Bilongen ka·abea ia kattarangko knaemingna an·ching North East-ni mande ong·ani gimin an·ching bilongen suk ong·chakja ripengrangmo. Uani gimin an·chingde justice-ko rake kam ka·skana nanga ripengrang, indakemna justice man·na nangchongmota, ia sakbonga jemangan so·otachim uamangko sasti on·na nangchongmota, indemna na·song ia brother saksani agangipa kattako knae ra·angna gita man·gen. बचपन से मैं ही उसका साथ रहा हूँ। उसका मम्मी और पापा के बाद मैं ही उसका थर्ड गार्जियन हूँ। मैं उसके साथ बहुत टाइम स्पेंड किया। ये जो दुर्घटना घटा है वहाँ पे देहरादून पे, ये बहुत Shem of act है ये। हम लोग चाहते हैं उधर जो भी है गवर्नमेंट को प्रेशर डालिए, प्रेशर डाल के जो कल्प्रिट है वो बोल रहे हैं पुलिस स्टेशन से सिलाकुई, जो घटना हुआ है उस जगह का नाम है सिलाकुई। उन लोग पुलिस भी थोड़ा कोऑपरेट नहीं करते हैं। उसके बाद वो लोग बोल रहे हैं पाँच को पकड़ा है। जो मेन एक्यूज्ड है, जिसने चाकू दिया उसको पेट में, वो अभी पकड़ा नहीं गया बोल रहे हैं। लेकिन उसका सिर्फ चाकू मारने से मौत नहीं हुआ है। क्या बोल के मार रहा था इनको? इन लोग को पहले ये दोनों भाई बाजार में गए थे कुछ सामान लेने के लिए। उन लोग को मॉक किया चाइनीज चाउमीन करके, क्योंकि हमारा नाक छोटा है, आँख छोटा है, इसलिए बोल के उन लोग सेरा रहे थे मोमो, चाइनीज, चिंकी पोंकी करके। और शायद कुछ गंदा गंदा गाली भी दिया होगा माँ के बारे में। उन लोग तो नहीं बोल रहे, क्योंकि शर्माते हैं वो लोग। फिर इन लोग ने जस्ट बोला था, "हम लोग को क्यों बोल रहे हो भैया ऐसा?" करके, वहाँ पर ही मार दिया छोटा भाई को। फिर छोटा भाई को बचाने के लिए बड़ा भाई गया, उसको छः लोग ने मिलके पूरा मार दिया। उसका गला, ये जो उसका गला जो है, गला में मारा, जो ये पहनते क्या बोल रहे, कराना और क्या समथिंग है, उससे मारा, उसका पूरा गला तोड़ दिया। ये पूरा उसका गला का जो हड्डी है, पूरा तोड़ दिया और इधर स्पाइनल कॉर्ड में पूरा इंजरी हो गया। हाँ, गला पूरा तोड़ दिया, इसके वजह से उसका शायद ब्रेन में भी खून जमा हो गया, इसलिए उसका बहुत, मतलब, दर्दनाक मौत हुआ उसका। बहुत पेन था। मैं तो था उसका, जो आईसीयू में उसका इलाज चल रहा था, मैं गया था। 10 दिन रहा मैं उसके साथ उधर। वो बहुत रोता था, मतलब, "मामू, पेन हो रहा है" करके मुझे बोलता था हर समय। बहुत पेन, रोता था वो, "पेन हो रहा है, पेन हो रहा है" करके बोला था। "कब सर्जरी करोगे?" तो हम लोग ने सर्जरी किया। सर्जरी के बाद एक दिन बात भी किया ठीक से, फिर दूसरा दिन से उसका आवाज़ ही नहीं निकल रहा था। शायद कुछ हम लोग का, मतलब, लगता है डॉक्टर का भी कुछ इसमें, मतलब, उन लोग ने भी कुछ अच्छे से ट्रीटमेंट नहीं किया होगा, क्योंकि वो लोग तो लोकल को ही सपोर्ट करते हैं। कौन से क्लास में थे एंजल? एंजल अभी MBA final semester में था। कॉलेज का नाम पता है? हाँ, जिज्ञासा यूनिवर्सिटी में पढ़ता था वो। और कौन सा हॉस्पिटल में रहा था? ग्राफिक एरा देहरादून हॉस्पिटल में, one of the best hospital बोल रहा था, इसलिए हम लोग ने भी उसका ऑपरेशन किया उधर। लेकिन डॉक्टर लोग भी शायद उन लोग के साथ ही मिला हुआ है, पुलिस लोग भी उन लोग के साथ ही मिला हुआ है, because they are local, they are supporting local, not us. हादसे के बाद लोकल एडमिनिस्ट्रेशन का कैसा कोऑपरेशन मिला आपको? कोऑपरेशन, वो they are just showing their sympathy, they are just like showing their sympathy to us. वो लोग ऐसे बाद में बोलते हैं, हम, "We are with you, we are with you," but वो लोग नहीं है ऐसा। अभी तो मेन एक्यूज्ड जो एब्सकॉन्ड है। छे कैसे मेन एक्यूज्ड है, क्योंकि उसका मौत सिर्फ चाकू मारने से नहीं हुआ, उसका गला तोड़ दिया गया है पूरा। फाइनली उसका गला बहुत तोड़ दिया इसका पूरा। जब तक इसके ये गला जब तक ना फटे, उसको इतना तक मारा गया है। वो मिट्टी में पड़ा रहा, तब भी उसको मारा गया। उसका खून उधर ही पड़ा था। मैं जब गया इन्वेस्टिगेशन के लिए, मैं भी गया था उधर, खून उधर ही पड़ा था, बहुत खून बहा उसका। इंटेंशन पता चला क्यों मारा गया? इंटेंशन यही हमारा इंटेंशन मतलब इंटेंशन चाहिए मुझे। नस्ल के आधार पर नॉर्थ ईस्ट वालों के साथ हमेशा भेदभाव होता आ रहा है, ये कब तक चलेगा? हम लोग सरकार से यही मांग है कि कब तक ऐसा चलता रहेगा? अभी ये नया भारत है, नया भारत है, जो हमारा सरकार से यही मांग है कि जो है इस तरह से नहीं होना चाहिए। सर, एंजल का पिताजी तो बीएसएफ में है ना, डिफेंस जी, बिल्कुल डिफेंस में। डिफेंस का मैं भी सीआरपी में ही नौकरी कर रहा हूँ। इवन मैं भी ऐसा क्रिटिसिज्म में फील किया। 2 साल मैं नॉर्थ दिल्ली में रहा हूँ, गुड़गांव में। ये हमेशा हम लोगों के साथ ऐसा होता आ रहा है और होता रहेगा। तो जवान के बेटे के साथ अगर ऐसा होता है तो? हाँ जी? जवान के बेटे के साथ ऐसा होता है तो? देखो, इसके ऊपर तो ये तो लिखा नहीं है कि जवान के ऊपर, लेकिन लोगों को जब तक मानसिकता नहीं बदलेंगे, सोच नहीं बदलेंगे, तो ऐसा कभी बंद नहीं होगा ये। तो हमारा तो सरकार से यही मांग है कि जो भी दोषी है, इनको कड़ी से कड़ी सज़ा दी जाए, और ताकि उनको देख के आने वाले जो है, जो भी हो, इन पर थोड़ा सबक सीख सके। हम लोग जब भी नॉर्थ ईस्ट वाले जब भी नॉर्थ इंडिया में जाते थे पढ़ाई के लिए, कभी काम के लिए, तो हम लोग हमेशा इस तरह से भेदभाव होता आ रहा है। हम लोग कब तक सहन रहे? अभी तो सेंट्रल में भी, केंद्र में भी बीजेपी सरकार है, यहाँ में भी बीजेपी सरकार है, तो सरकार इसके ऊपर थोड़ा सा और सख्त से सख्त, मतलब, कड़ी कदम उठा करके इनको कार्रवाई करनी चाहिए, ये हम लोग की मांग है। उत्तराखंड में भी बीजेपी है। भी, जी, जी, बिल्कुल। तो ये जनजाति जो हम लोग की तरफ जिस तरह से भाईचारा दिखाते हैं, इसके ऊपर थोड़ा सा और गहराई से जो है हम लोग और कानून बना के सरकार की इसके ऊपर वो करनी चाहिए। ये हमारा रिक्वेस्ट है। इतने दिन हुआ है, अभी तक एक दोषी फरार है, सरकार क्या कर रही है? तो हम लोग क्या इस देश का नागरिक नहीं है क्या? यही तो हमारा हमने सुना गया है कि पांच आदमी जो पकड़ा गया है, सिर्फ पकड़ने से नहीं हुआ, उनको government of India की तरफ से सख्त से सख्त सजा देने के लिए यही हमारा मांग है। ये सिर्फ त्रिपुरा में नहीं हो रहा है, पूरा across north east हो रहा है, क्योंकि ये सिर्फ एक त्रिपुरा का इशू नहीं है, ये पूरा नॉर्थ ईस्ट का इशू है। क्योंकि आज त्रिपुरा का एक बेटा को हो सकते हैं, कल किसी नॉर्थ ईस्ट का राज्य का, मणिपुर हो, अरुणाचल हो, मिजोरम हो, नागालैंड हो, उन लोग के साथ भी हो सकते हैं। इसीलिए हम लोग अभी से हम लोग सतर्क रहना पड़ेगा। अगर अभी से हम लोग सतर्क नहीं रहेगा, हम लोग एक होके हम लोग दिखाना पड़ेगा कि नॉर्थ ईस्ट क्या चीज़ है, what is the true North East is. When we become one North East together, that time the government of India will see and will keep their own eyes to us without a blindfolded eyes. So that's what I want to request the government of India. अगर आप दिल्ली से हो या मुंबई, बेंगलुरु से, किसी को भी पूछ के देखिए, असम का कैपिटल क्या है? वो लोग बोलेगा, असम का कैपिटल, वो तो नेपाल है। शिलोंग का कैपिटल क्या है? ओ, शिलोंग का कैपिटल, शिलोंग तो कश्मीर है। All these things we have been heard since from the very, very long times. So that's why I just want to request the government of India and government of Tripura as well. जब अपना राज्य का किसी नारी या फिर किसी भी व्यक्ति अपना हायर एजुकेशन के लिए वो लोग बाहर में पढ़ने के लिए जा रहे हैं, तो उन लोग के सुरक्षित के लिए भी ये दायित्व है। अभी बीजेपी सरकार है अगरतला में, त्रिपुरा में भी बीजेपी का सरकार चल रहा है, उत्तराखंड में भी बीजेपी सरकार। देखेगा हम लोग क्या कर रहे हैं। हमने देखा है जो हमारा यहाँ का त्रिपुरा का चीफ मिनिस्टर भी कहा है कि, लेकिन जब इंसिडेंट हुआ था 9 दिसंबर, तब चुप क्यों था? उस वक्त आवाज उठाना चाहिए था। मर जाने के बाद आवाज उठाने से क्या होगा? पहले से ही आवाज उठाना पड़ता है। बाद में अगर आवाज उठाएगा तो जब किसी का जान चला जाए, जान बहुत कीमती है, अगर किसी का जान चला जाएगा तो हम लोग वापस नहीं ले सकते। Ripengrang, ian na·song video nikna gita man·engen, ian Angel Chakmako ian Dehradunoni ian Agartala Tripuraona ra·baaniko dakmiting somai ian ong·a ripengrang. Demna bini manggisiko ra·baani somai ian saksa mande record ka·aniko dakaha. Demna na·songnaba share ka·atna gita ska. Bilongen ka·a bi·a ia video-rangko nike ripengrang. Demna an·ching North East-ni manderangko mainandike kal·e roenga ripengrang. Demna ian aiao inmanpilgipa dukni katta ong·a ripengrang. Demna na·song iani clips-rangko nie ra·na gita man·gen. क्या हुआ था, थोड़ा बताएंगे? Very unfortunate, जो angel चकमा and Michael चकमा, वो लोग दो भाई देहरादून यूनिवर्सिटी में एमबीए कर रहे थे। तो क्या हुआ, माइकल और एंजल कुछ सामान खरीदने के लिए वो मार्केट में गया था। तो जब सामान खरीद के वो लोग लौट रहे थे उनकी रेसिडेंट पे, तो कुछ गुंडा देहरादून का उन लोगों को नॉर्थ ईस्ट की चेहरा देख के चाइनीज, चिंकी, मिंकी, मोमो ऐसे बोल रहे थे। तो माइकल बाइक से उतर के उन लोगों को कहने जा रहे थे, तो भैया आप लोग ऐसे मत बोलो, हम भी इंडियन हैं, हम लोग को चाइनीज मत बोलो, हम लोग को चिंकी मत बोलो। तो ऐसे कहने से डायरेक्ट अटैक कर दिया वो गुंडों ने माइकल को। तो माइकल को अटैक देख कर एंजल बाइक से उतर के गया, तो फिर से एंजल को वो लोग अटैक किया। अटैक करते करते ऐसा हुआ, बाद में चाकू छोड़ दिया एंजल को। तो यही कहना चाहता हूँ, ये हम लोग का नॉर्थ ईस्ट के ऊपर इतना क्या प्रॉब्लम है? तो हम भी तो इंडियन है ना, तो हम भी तो हम लोग का नेशनलिटी इंडियन ही लगती है। तो हम लोग को देखे वो लोग चाइनीज, चिंकी मिंकी ऐसा बोलना ठीक है क्या? तो मैं यही कहना चाहता हूँ government of India को, ये जो इंसिडेंट हुआ ना, उनको थोड़ा अच्छे से देखना चाहिए, क्योंकि नॉर्थ ईस्ट के ऊपर हमेशा अटैक होता है। नॉर्थ ईस्ट की जो भी स्टूडेंट दिल्ली में पढ़ने जाता है, कलकत्ता में पढ़ने जाता है, देहरादून में पढ़ने जाता है, तो हम लोग के ऊपर ऐसा ही कमेंट्स आता है, ऐसा ही हम लोग के अगेंस्ट होता है। तो ये सब ठीक नहीं है। तो हम लोग भी इंडियन है, इंडियन के नाते हुए मैं मिनिस्टर जी से कहना चाहता हूँ, मोदी जी से कहना चाहता हूँ, आप लोग थोड़ा देखिए, जो नॉर्थ ईस्ट के ऊपर, नॉर्थ ईस्ट के स्टूडेंट के ऊपर जो अटैक हो रहा है ना, ये पहली बार नहीं है, इससे और भी पहले ऐसे भी हुआ है। और एक लड़की को तो दिल्ली में छेड़ा गया है, नॉर्थ ईस्ट को देख के, चिंकी मिंकी, चाइना की लड़की देख के ऐसे छेड़ा गया है। तो ये सब ठीक नहीं है। तो मैं ये दरखास्त करना चाहूँगा, ये सब जल्द से जल्द खत्म होना चाहिए, नहीं तो वरना हम लोग क्या क्या, नॉर्थ ईस्ट क्या क्या स्टेप लेंगे, हम सोचने के लिए मजबूर हो जाएंगे। तो यही कहना चाहता हूँ, तो जहाँ भी पढ़े हम लोग नॉर्थ ईस्ट का जो स्टूडेंट, हम लोग का सेफ गार्ड चाहिए, हम लोग का सिक्योर चाहिए। तो ये सिर्फ कर सकते हैं government of India, ये इनिशिएटिव ले सकते हैं चाहे तो, मगर अब तक बहुत इंसिडेंट हो गया, मगर गवर्नमेंट की तरफ से कोई ऐसा इंसिडेंट लेते हुए नहीं देखा। तो मैं दरखास्त करना चाहूँगा मोदी जी और अमित शाह जी से, इस इंसिडेंट को आप अच्छी नज़र से देखिए और जल्द से जल्द जो भी हुआ, जो गुंडों को आप लोग सख्त से सख्त एक्शन लीजिए और पनिशमेंट दीजिए, क्योंकि उन माइकल की फैमिली को जजमेंट मिले। कितने डेथ हुए इसमें, कितने इंजर्ड हुए? ये इंसिडेंट हुआ 9 ऑफ दिसंबर को, उनका डेथ हुआ 26 ऑफ दिसंबर को कल। तो हम लोग अभी MBB airport terminal में है। नाम क्या है उनका, जिनका डेथ है? डेथ हुआ एंजल चकमा है। अच्छा। तो एंजल चकमा, तो हम लोग सब YTF है, TWF, TISF है, उनका डेड बॉडी को Na·simang da·ode nikangna gita man·engenok clips-rangkode, aro ia CM-ni agangipa kattakoba na·song knairangna gita man·engenok. Indimna ian sakbongako rim·joknenba agananiko daka ripengrangmo. Indimna da·o Nepalni saksa dongana ripengrangni, Nepalni saksa, indimna agananiko dake koborni man·soanide indike agananiko dakenga. Indimna da·o Nepalo katangama ma bano katangama da·o sandianiko dakenga. Indimna sastiko on·na nangchongmota. Agan dakgipa dos dakgipako saja on·jaode aro sasti on·jagenchim ong·ode mikkangchi poraigipa student-rangna bilongen neng·nikani ong·gen. Aro dakgipa obostade ong·ruaigenmo. Da·o changsa changgni ong·ja ripengrangmo. Baitaba chang, changni chang, changni chang ong·pila ripengrang. Hajalni hajal ong·pila ripengrang. Ian aiao inmanpilgipa dukni katta uni nokdangna ripengrang. Indimna sakantikon mol·molatenga. Bini gimin an·ching ja·ku de·genchim ong·ode, Angel Chakmani gimin ja·ku de·genchim ong·ode nambegen. Mainanoba bia an·tangtang ia a·gilsako wate re·angja. Biko so·ot mancha ripengrang. Ian aiao inmanpilamo. Duk chakenba bia kosto ong·enba sal 17-na kosto ong·enba hospital-o dongenba bia ia a·gilsako wate re·angna gita nanga ripengrang. Ian aiao inmanpilgipa dukni katta. Indikemna Dehradun-o ong·ja maina dingtang dingtang biaprango an·ching North East-ni manderangko maini gimin Chinese, Chinese inenba an·chingko agantokenga ripengrangmo. Maini gimin aganenga? Na·song ma·sie aganboto, comment-o ka·boto. Angade nidik manchae nikengjok, angade ia an·ching India-on ong·enmo. An·ching India-o dongeba mai dakana, an·chingkon Chinese inerang aganpilenga. Changsasan ong·jamo. Baitaba chang ong·a, Haryana-oba batanggimin somoi salrango, bilsirango indike dake obosta ong·jok an·chingni A·chik jatinmo. A·chik jatkon indike dake so·otaha sakgnikon. Nibomo. Changsa changgni ong·ja, an·ching India-o indike obostarang ong·na gita ga·akenga. Bebek gita da·o rake ja·ku de·genchim ong·ode, government rake ja·ku de·jagenchim ong·ode, indaken obostade ong·rikaigen ripengrang. Indaken obostade ong·rikaigen. Bebek gita da·o rake ja·ku de·jagenchim ong·ode, ia mande sakbonga jemangan so·otachim ia Angel Chakmako, iarangko sasti on·na nangchongmota, bilongen raken ja·ku de·na nangchongmota an·ching North East-o songdonggipa manderangde ripengrang. Indimna we want justice, Angel Chakma. Indimna justice on·na gita hashtag on·na gita gualnabe ripengrang, anga sakantikon mol·molatenga. Anga agana changpajaoba sakantikonan anga mol·molatenga ripengrang. Indimna anga na·songna dingtang dingtang update sokbagenchim ong·ode na·songna anga share ka·atgen. Video-rangko tarina man·jagenchim ong·ode, somoi dongjagenchim ong·ode anga na·songna tariatna jotton ka·gen dingtang dingtang update-rangko. Indimna da·o mai dakgipa obostarang ong·engachim an·ching India-o su·su jengjeng ong·giparangni gimin anga tariatna jotton ka·gen. Jemangan angni channel-ko subscribe ka·enga aro angni channel-ko nina gong·enga, sakantikon anga gisik ka·tong bitchi mitela. Indimna na·songni ka·saanichi anga da·o baita 60K subscriber ong·aha ripengrang indimna. Indiba an·ching ia Angel Chakmana justice-ko nangchongmota, an·ching justice-ko bilongen rake kamko ka·genchim ong·ode bilongen nambegen aro ia mande sakbonga jemangan so·otachim biko ia manderangkode kari se kari saja on·na nangchongmota. Anga Hindi-chiba aganatna sika. जो लोग ये मारा है ना, पांच आदमी मिलके मारा ना, ये लोग को कड़ी से कड़ी सजा देना चाहिए, क्योंकि अगर ऐसा देखते रहेगा ना, अगले बार भी हो सकता है, दूसरे बार भी ऐसा हो सकता है, क्योंकि हम लोग जो यहाँ से नॉर्थ ईस्ट से जो बाहर में पढ़ाई करने के लिए जाता है, उन लोग को क्यों ऐसा करता है, क्यों चाइनीज़ बोला जाता है? हम लोग भी इंडियन हैं। हम लोग को शक्ल देख के चाइनीज़ बोलेगा तो थोड़ी ना होगा। ये सोच तो, जो लोग चाइनीज़ बोल रहे हैं ना, उन लोग का वजह से ये देश खराब हो रहा है। देखो, एक आदमी, दो आदमी नहीं, इतना सारा बाहर में जाके ऐसा पढ़ाई कर रहे हैं, उन लोग को भी अभी डरने का चांस है, डरने का बात है दोस्तों। हम लोग यहाँ में स्कूल अच्छा नहीं है बोल के, पढ़ाई अच्छा नहीं है, नॉलेज मिलेगा बोल के बाहर में पढ़ने के लिए जाता है। अगर उन लोग को ऐसा मारेगा तो हम लोग को कैसा लगेगा? और आप लोग भी सोचो, देखो, बाहर में पढ़ने के लिए जाता है, उन लोग को मार के, मार के भेज देगा, अच्छा लगेगा? और आप लोग को यहाँ में नॉर्थ ईस्ट में आके अगर पढ़ाई करने से, by chance example ऐसा दे रहा है, अगर पढ़ाई करने से आप लोग को यहाँ से भगा देने से कैसा लगेगा आप लोग को? आप लोग को अच्छा नहीं लगेगा ना? हम लोग इंडियन हैं, इंडियन हो के भी हम लोग चाइनीज़ में क्यों चाइनीज़ बोला जाता है हम लोग को? नॉर्थ ईस्ट का आदमी लोग को क्यों चाइनीज़ बोला जाता है? मैं तो ये कहना चाहूँगा, जो ये लोग मारा है ना पाँच आदमी को, पाँच आदमी को कड़ी से कड़ी सज़ा देना चाहिए, ये ज़रूरी है। और जस्टिस मिलना चाहिए और फांसी देना चाहिए। ये लड़का पाँच आदमी को फांसी देना ज़रूरी है। We want justice, Angel Chakma, मैं यही कहना चाहूँगा। और दोस्तों, ये वीडियो को ज़्यादा से ज़्यादा शेयर करना, क्योंकि दोस्तों, हम लोग को जो चाइनीज़ बोल रहे हैं ना, उन लोग को भी देखना चाहिए हम लोग क्या है, इंडियन ना क्या है। Ripengrang, na·songde knairangna gita man·engenok. Anga jemangan Hindichi nigiparangba donga, uni gimin anga Hindichiba tariatenga. Kema ka·bo ripengrang, anga Hindi man·jaoba aganatna jotton ka·enga. Hindi name man·jagenchim ong·oba ripengrang, dimna A·chiksande nijaenga angni videokoba, gipin gipin jatrangba nienga, uni gimin uarangba ma·sichina inesa angade Hindichiba tariatenga ripengrang. Dimna jeman angni videorangko nienga sakantikon gisik ka·tongbatchim, mitela. Da·alni kan·dikgipa videode iasan, an·ching justiceko nangsongmota. Batanggimin somoiba Samuel, na·song bang·batan ma·sigenmo, ia Nagalandni obosta ong·achim. Ia Haryana-o re·angenba indake hospital-o obosta ong·achim. Uakoba justice man·chipjamo. Da·o ia Angel Chakmakoba indake justice man·jagenchim ong·ode, bilongen an·ching North East-o donggipana ka·abeani ong·a ripengrang. Dimna angade sakantiko mol·molatenga, sakantian Justice for Angel Chakma inemna hashtag on·na gita gualnabe ripengrang. Dimna sakantikon ia videoko chakchike niana mitela. Bye bye.